नमस्ते जगतान्धात्रे शर्वाय त्रिगुणात्मने वृषभासन संस्थाय शशाङ्ककृतभूषण नमः खट्वाङ्गहस्ताय नमः शूलधराय च नमो डमरुकोदण्डकपालानलधारिणे स्मरदेहविनाशाय मूर्त्यष्टकमयात्मने नमः स्वरूपदेहाय ह्यरूपबहुरूपिणे उत्तमाङ्गविनाशाय विरिञ्चे सृष्टिकारिणे श्मशानवासिने नित्यं नमो भैरवरूपिणे सर्वगः सर्वकर्ता च त्वं हर्ता नान्य एव हि त्वं भूमिस्त्वं रजश्चैव त्वं ज्योतिस्त्वं तमस्तथा त्वं वपुः सर्वभूतानां जीवभूतो महेश्वर अस्तौ देवं दानवेन्द्रो देवशूलाग्रसंस्थितः नमस्ते जगतान्धात्रे शर्वाय त्रिगुणात्मने वृषभासन संस्थाय शशाङ्ककृतभूषण नमः खट्वाङ्गहस्ताय नमः शूलधराय च नमो डमरुकोदण्डकपालानलधारिणे स्मरदेहविनाशाय मूर्त्यष्टकमयात्मने नमः स्वरूपदेहाय ह्यरूपबहुरूपिणे उत्तमाङ्गविनाशाय विरिञ्चे सृष्टिकारिणे श्मशानवासिने नित्यं नमो भैरवरूपिणे सर्वगः सर्वकर्ता च त्वं हर्ता नान्य एव हि त्वं भूमिस्त्वं रजश्चैव त्वं ज्योतिस्त्वं तमस्तथा त्वं वपुः सर्वभूतानां जीवभूतो महेश्वर अस्तौ देवं दानवेन्द्रो देवशूलाग्रसंस्थितः।